जमीर कतके एरिया में आदिवासी लोग के जंगल जमीर कतके एरिया में आदिवासी लोग के जमी अधिकार संगठन करू सारा कोरापुट जिला के सबेरे मोरो माँ बहिनी जंगल जमी अधिकार आज सबरी पाई सबेरे मोरो माँ बहिनी जंगल जमी अधिकार आज सबरी पाई जंगल जमीर कतके एरिया में आदिवासी लोग के जंगल जमीर कतके एरिया में आदिवासी लोग के जमी अधिकार संगठन करू सारा कोरापुट जिला के सबेरे मोरो माँ बहिनी जंगल जमी अधिकार आज सबरी पाई सबेरे मोरो माँ बहिनी जंगल जमी अधिकार आज सबरी पाई आदिवासी साधारण के जमी अधिकार देला केड़े निको निको कथा कही करी जमी मागी नेला हमके जमी बाड़ी सब नहीं गला पचे सिटी से कटैला हमके हमर जमी लगे टाइम बांधी करी बाहर कला बिजली बत्ती जमी बाड़ी एदे नहीं गला पचे खेती गला इति सिटी कर सरकार गला रे दादा कला सरकार आइला कुछ गाड़ी सीना बदली गला जिनसी पूर्ण तला केंत सरकार एटा केंत सरकार घड़ी लड़ाई करी आकुति पार केंत सरकार एटा केंत सरकार घड़ी लड़ाई करी आकुति पार सबेरे मोरो माँ बहिनी जंगल जमी अधिकार आज सबरी पाई सबेरे मोरो माँ बहिनी जंगल जमी अधिकार आज सबरी पाई सब परिवार जमी आवेदन करा कातनु एबे राइज जाको कमिटी गठन हैला जमी देवारी देखा रखा के सब दायित्व देला हमर जमी लगे टाइम बांधी करी बाहर कला बिजली बत्ती जमी बाड़ी एदे नहीं गला पचे खेती गला इति सिटी कर सरकार गला रे दादा गला सरकार आइला कुछ गाड़ी सीना बदली गला जिनसी पूर्ण तला केंत सरकार